ऊपर जात हे एक ठोक हा, एक ठोक हा नीचे आवत हे। चीला और चटनी खाए मैंने। और देख सकते हो, अभी हमन हा अब ऊपर जावत हन, लगभग 100 सीढ़ी बाकी है। यहाँ मिलथे चीला रोटी, पान रोटी, खरा रोटी, डबका रोटी। तो संगवारी हो, हमन ह अभी डोंगरगढ़ मंदिर में दर्शन करे बर यहाँ से चुंदी नारियल चढ़ाए बर लेवत हन। ओकर बाद यहाँ से सीधा आप मन ला डोंगरगढ़ मंदिर के ऊपर ले चलबो। देख सकथो दुकान यहाँ पे सजे मस्त, नीचे में पार्किंग स्थल है। देख सकथो बाहर के नज़ारा हरे, गाड़ी पार्किंग करके बाहर निकलेन तो देख सकथो यहाँ से आप मन ला डोंगरगढ़ के मंदिर दिखाई पड़त होही। अउ सब्बो झन परिवार वाला मन मिल के जावत हन मस्त डोंगरगढ़ मंदिर में दर्शन करे बर। अभी नीचे में हन हमन, देख सकथो नीचे के नज़ारा जबरदस्त, भीड़ भाड़ ह अभी थोड़ा कम है। अउ आप मन ला बता देथों मैं ह, हमन ह पिछले वीडियो में आप मन ला ब्लॉग में दिखाए रहेन, छुरा से डोंगरगढ़ के रोड के नज़ारा दिखाए रहेन अउ वहीं तक के वीडियो दिखाए रहेन। तो ए वीडियो में आप मन ला डोंगरगढ़ के ऊपर तक के दर्शन कराबो, ओकर वीडियो एमन दिखाबो। अउ यहाँ पे हमन ह जस्ट नीचे में हवन, अउ आधा झन परिवार वाला मन ह लिफ्ट से जही यहीं से, अउ आधा झन हमन ह वीडियो आप मन ला दिखाबो करके सीढ़ी से पैदल मतलब चढ़ के जाबो सीधा, ओला आप मन ला पूरा सीढ़ी से नीचे से ऊपर तक के पूरा नज़ारा दिखाते हुए जाबो। अउ वीडियो ला पूरा देखहू त आप मन ला जो नीचे से ऊपर तक के जो सीढ़ी के नज़ारा है अउ दर्शनार्थी मन के भीड़ भाड़ है अउ बीच बीच में दुकान लगे है, ओला भी दिखाबो। तो आप मन देख सकथो, मैं ह अपन छोटे से बच्चा ल सामने में पकड़े हूँ अउ फैमिली वाला मन ह, जो मन ह मोर साथ आत हे, ओ मन ह पीछे में, छोटे भाई भी साथ में है। अउ हमर यहाँ माँ मन ह से भेजे हन, अउ हमन वीडियो बनाए के नाम से अउ आप मन ला पूरा ब्लॉग में नज़ारा दिखाए के नाम से सीढ़ी के माध्यम से आवत हन। तो देख सकथो, यहाँ से अभी हमन स्टार्ट करे हन ऊपर चढ़े के, अउ काफ़ी बेहतरीन भीड़ भाड़ रहिस ओ दिन। पीछे तरफ देख सकथो, मतलब नज़ारा भी जबरदस्त है। यहाँ से आप मन देख सकथो, नीचे भी एकदम गहरा खाई दिखाई पड़त होही आप मन ला ऊपर से नीचे है। अउ यहाँ से देख सकथो लिफ्ट ह ऊपर से नीचे जाथे ना, तो यहाँ से आप मन ला पूरा व्यूज दिखाई पड़त होही। यहाँ से का है, शुरुआती हमन ह लगभग 100-150 सीढ़ी चढ़े हन अभी, तो यहाँ से आप मन ला नज़ारा दिखावत हन। लिफ्ट देख सकथो, लगभग छः लिफ्ट है ऊपर से नीचे आए बर अउ नीचे से ऊपर जाए बर। तो लिफ्ट के माध्यम से जाना चाहत हो तो 100 रुपया के टिकट है आना जाना के। तो हमन तो एंजॉय करना है पैदल करके, बिल्कुल सीढ़ी के माध्यम से आए हन। अउ सीढ़ी में आबे त थोड़ा रुकत रुकत, बैठत बैठत आबे त मज़ा भी आथे। साथ में मोर छोटे से बेटी है, अउ ओला देख सकथो सामने में लटकाए हूँ। यहाँ पे कुछ आगे बढ़ेन तो दुकान उकान सजे मस्त, साथ में परिवार वाला मन है, आगे पीछे हन, देख सकथो भाई। तो बेहतरीन मस्त नज़ारा है, एकदम नीचे से ऊपर देखहू तो गजब के दिखाई पड़थे नज़ारा है। अउ देख सकथो यहाँ मने मन थके मांदे अइलाए बैठे है। अब का है, सीढ़ी के माध्यम से आहू तो थोड़ा थकावट भी लगथे, तो थोड़ा से ये मन ह आराम करत हे, अउ थोड़ा थोड़ा हमन आराम करबो एकरा। अउ देख सकथो पीछे तरफ दुकान लगे है, पूरा सजावटी सामान है, माथा पट्टी, चूड़ी, कंगन, पूजा के सामान, चढ़ावा के सामान, हर जगह मतलब चकाचक दुकान सजे है। डोंगरगढ़ के सीढ़ी के पूरा नीचे से ऊपर तक परिवार वाला मन थोड़ा आराम करत हे, थक गए हे। 150-200 किलोमीटर, 150-200 सीढ़ी चढ़ चुके हे लगभग लगभग। अउ बाकी जो लिफ्ट में गए हमन ह थोड़ा पीछे से लेट सही, काबर कि लिफ्ट में लाइन लगे रहिस हे। हमन बातचीत करत करत आराम से चढ़त हन। बीच बीच में यहाँ पे देख सकथो आगे मंदिर दिखाई पड़त होही। ये देख सकथो, हमन स्टॉपेज में रुके हन, थक लागत रहिस हे। ठंडा पानी पियन, मस्त नमक डाल के, जीरा पानी वाला, अउ फिर चलबो आगे। देख सकथो, आधा झन मन चढ़ गए हे, अउ हमन अभी पीछे हन। थक लागत हे, लइका ल भी धरे हन, लइका ल भी धरे हन अभी। देख सकथो, अंदर मन जावे, थोड़ा रिस्की भी है। देख सकथो, लइका ल पकड़े हन छोटे से। देख सकथो, डोंगरगढ़ पहाड़ी पहली बार चढ़त हूँ मैं। वीडियो में पूरा देखत रहू, ऊपर में भी चढ़ के दिखाबो। एकर दुकान जैसे लगत हे, लेकिन यहाँ पे भगवान मन के सजा के स्टूडियो बनाए गए हे, जहाँ से पैसा लेके अउ हमन ह चढ़त चढ़त लगभग 40 परसेंट चढ़ चुके हन। अउ आगे आप मन ला मस्त नज़ारा दिखाबो एकर, देख सकथो रेस्ट करे बर मस्त चेयर वगैरह लगे हे, सीमेंट के बने कुर्सी वगैरह। यहाँ पे भी पानी वानी नाश्ता सब मिलथे। अगर आराम करना चाहो तो आराम कर सकथो, नहीं तो फिर आगे बढ़ते चलथो। ऐसे ही बनाए गए मस्त ऊपर से नीचे तक के, मतलब कोई जगह ऐसे नहीं है जहाँ पे मतलब स्टॉपेज नहीं है आराम करे के। मस्त मतलब आराम करे के लायक ही बनाए गए बढ़िया। कोई तकलीफ है तो डॉक्टर के सुविधा है। और मस्त देख सकथो फैमिली वाला मन के साथ में नज़ारा दिखाते हुए आवत हन। आगे भी पूरा दुकान सजे हे, तो दुकान ला आप मन देखो तो यहाँ पे ऊपर में कैसे लाए हुए सामान ला जमाए हुए, इसे समझो कि मतलब एकदम ऊपर से नीचे तक कैसे चढ़ात हो, इसे समझो, काबर कि यहाँ आदमी अपन आप ला ही नहीं चढ़ा पाए अकेला, तो यहाँ सामान ला कैसे चढ़ात होही। तो थोड़ा थोड़ा करके चढ़ाथे, सब चढ़ जाथे। तो यहाँ पे देख सकथो टिंको में थोड़ा से आराम करत हन, अउ लगभग 50 परसेंट सीढ़ी चढ़ चुके हन हमन। अउ यहाँ पे भी बहुत सारा दुकान लगे हे, तो दुकान ह मस्त चकाचक आप मन ला दिखाई पड़ही। यहाँ से भी आप मन नज़ारा दिखाई पड़त होही। यहाँ से भी आप मन ला लिफ्ट दिखाई पड़त होही। लिफ्ट ह लगभग छः ठोक हे, अउ जब भीड़ भाड़ ज़्यादा रथे त वेटिंग करे ल पड़थे। देख सकथो दोनों भांचा हवे, अर्पित हवे अउ टिंकू हवे। अउ राज बतावत हे भांचा फर्स्ट टाइम आवत हो कहिके, एहू भांचा बतावत फर्स्ट टाइम आवत हो कहिके, अर्पित भी फर्स्ट टाइम आवत हो बोलत हे, टिंकू अउ आ चुके हो बोलत रहिसे, एक दो बार अउ आ चुके हो बोलत रहिसे। अउ हमरो मन के भी फर्स्ट टाइम रहिसे, तो बहुत शौक रहिसे डोंगरगढ़ के ऊपर आए के, अउ हमन ह आ ही गेन। यहाँ पे देख सकथो कुछ 70 परसेंट चढ़ेन, 70 परसेंट, ओकर आगे बाद में यहाँ पे मंदिर है मस्त, ऊपर में पूरा नाग देवता बनाए गए हे। मंदिर में भी नीचे में नाग देवता के कुछ कुछ प्रतिमा हवे। तो अंदर ह लॉक रहिसे, तो अंदर तो नहीं जा पाएन, लेकिन बाहर से दिखावत हन आप मन ला। तो यहाँ पे मंदिर में नाग देवता के प्रतिमा है, मूर्ति है, और नीचे में गेट यहाँ बंद है। अंदर में भी नाग देवता जैसे दिखाई पड़िस हे, देख सकथो भाई अंदर में। अउ लॉक है, ओकर वजह से अंदर तक के नहीं दिखा पाएन। ये हरे बीच में न पड़िस ऊपर चढ़े के, तो ओकर नज़ारा हरे संगवारी। ओकर बाद हमन ह लगभग अब 90 परसेंट पहुँच गए हन। देख सकथो फैमिली वाला मन भी एकदम स्पीड से जावत हे, अउ 90 परसेंट चढ़ गए हन, थोड़ा से बचे ऊपर पहुँचे बर। ओकर बाद ऊपर के ही आप मन ला नज़ारा दिखाबो। साथ में मोर बेटी अउ मोर भतीजा के मुंडन संस्कार के कार्यक्रम वही रही, मतलब मुंडन कराबो मन ला, ओला भी दिखाबो आप मन ला। अउ ऊपर के मंदिर में जाके माता बमलेश्वरी के दर्शन कराबो। अउ देख सकथो यहाँ से शहर ह कितना छोटे-छोटे दिखाई पड़त हे, एकदम बहुत ऊंचाई में आ चुके हन। अउ आप मन देख सकथो भाई, जितना वाइट वाइट सफेद सफेद दिखाई देथे, वो सब घर हरे, बिल्डिंग मन हरे, अउ हरा भरा पेड़ पौधा हरे। एकदम ज़्यादा जूम करहूँ तो आप मन ला समझ आही, बहुत ज़्यादा ऊंचाई में आ गए हमन। तो यहाँ से एकदम छोटे छोटे दिखाई पड़त हे, सफेद सफेद दिखिस हे वो पूरा घर। चढ़त चढ़त पूरा चढ़ी गए हमन ह। देख सकथो अब हमन ह लगभग 95 परसेंट चढ़ गए हन, 10-5 परसेंट बचे हे। वो देख सकथो भैया, डोंगरगढ़ के ऊपर में एक झन सब्सक्राइबर ह मोर चैनल ला सर्च मारत हे, मोर सब्सक्राइबर हरे लइका ह, राकेश चंद्राकर सीजी ब्लॉग लिखे, देख सकथो अपन मोबाइल में सर्च करत हे यूट्यूब में, ये मोर सब्सक्राइबर हरे। अउ यहाँ से अब हमन ह थोड़ा रेस्ट करबो। हमन डोंगरगढ़ के सीढ़ी चढ़ के पूरा ऊपर चढ़ चुके हन। आधा झन मन लिफ्ट के चक्कर में रुके हे, लिफ्ट में ही हमन ह, आधा झन मन ऊपर से मतलब पैदल चलते हुए आए हन अउ आधा झन मन अउ ऊपर चले गए। तो फर्स्ट टाइम आया हूँ संगवारी हो मैं डोंगरगढ़ के मंदिर, बमलेश्वरी मंदिर में, अउ ऊपर में हन अभी देख सकथो। अउ चढ़त ले थक लागिस हे, लेकिन चढ़े के बाद मस्त ठंडा ठंडा हवा चलत हे, तो मजा आथे यहाँ पे ऊपर में। ऊपर में अउ जाबो तो ऊपर में आप मन मंदिर में माता जी के दर्शन कराबो अउ आप मन के जिंदगी ला धन्य बनाबो। देख सकथो मोर बेटी ह मस्त ऐसे यहाँ पे आप मन दिखावत हूँ मैं। तो पूरा चढ़ गए ना, मोर बेटी ला सामने में लटका रहे हो, देख सकथो फिर भी और रोइस नहीं है, मस्त तरो ताजगी एकदम मस्त खुश हे। एकरे मुंडन संस्कार कराबो, साथ में मोर भतीजा हवे, देख सकथो सोए हे, छोटे भाई के लड़का हरे ह, अपन दादी के साथ सोए हे, वो अपन मम्मी के साथ हवे, मोर बेटी मौसी हे अउ ये भतीजा हरे, अउ टिंकू हवे साथ में। मुंडन संस्कार कराए बर हमन काउंटर में आए, रसीद कटाए बर। ओकर बाद यहाँ से समर्थ चंद्राकर और ओमिया चंद्राकर के नाम से रसीद कटाबो मुंडन कराए बर। छोटे भाई साथ आए हैं हमन डोंगरगढ़ के ऊपर में मंदिर में। ओकर बाद यहाँ संगवारी हो, डोंगरगढ़ में ऊपर आ गए हैं, अभी माता जी के दर्शन नहीं करे हैं। तो आप मन ला दिखावत हन लिफ्ट कैसे आथे ऊपर से नीचे, नीचे से ऊपर, मतलब वीडियो के माध्यम से आप मन ला दिखावत हन, देख सकते हो। यहाँ से लिफ्ट ऊपर आथे, ऊपर से नीचे जाथे। बेहतरीन नज़ारा है, यहाँ से दिखावत हूँ आप मन ला, देखत रहो वीडियो ला। देख सकते हो यहाँ से लिफ्ट हा ऊपर जात हे, एक ठो हा नीचे आवत हे, और लगभग बहुत सारा लिफ्ट है ना, तो एकदम बेहतरीन। यहाँ से आप मन ला मोर बेटी नोनी ह लिफ्ट से नीचे से ऊपर आइस हे अपन दादी अउ बुआ संग में, और देख सकते हो बहुत ज़्यादा खुश हे, लिफ्ट से उतरे हो कहिके, देख सकते हो बहुत ज़्यादा खुश हे। पापा उन्हें अब एकर बाद अउ चढ़बो लिफ्ट में कहाथे, बहुत ज़्यादा खुश हे, देख सकते हो नाचत हे लिफ्ट में आइस तेकर वजह से। और अपन बुआ अपन दादी संग में हवे, और ये हरे मोर बेटी नोनी, देख सकते हो भैया, बहुत ज़्यादा ही खुश हे ना हो लिफ्ट में हो कहिके। और भारी एकदम पता नहीं लइका मन ला थक लगथे कि नहीं लागे भाई, बहुत ज़्यादा मन एकदम स्ट्रॉन्ग रहिथे लइका मन ह। वो हमन तो थक गए रहेन, लइका मन ह चाहे सीढ़ी में आए चाहे लिफ्ट में आए, मतलब एकदम स्ट्रॉन्ग रहिथे। पिछले टाइम तो यह देख सकते हो अभी हमन ह अब ऊपर जावत हन, लगभग 100 सीढ़ी बाकी है ऊपर जाए में। और अभी हमन ला अगोरा में लिफ्ट में से 3 मिनट में आवे। और ऊपर जाबो, ऊपर में जाके अगर मन लइका मन के मुंडन संस्कार कराबो, उसी के और समर्थ के। तो देख सकते हो भीड़ भाड़ यहाँ से ऊपर जावत हन भाई, ऊपर जाके मुंडन संस्कार कराबो। ए नन्नी, आजा बेटा। देख सकते हो, सबसे ऊपर चढ़ा दे, ऊपर में जाबो और वहाँ से मुंडन संस्कार कराबो अगला वीडियो में। घर परिवार वाला मन, ये वीडियो तो सही सही। तो संगवारी वीडियो ला पूरा देखत रहो भाई। अभी कल ले ऊपर जाए बर हमन ह निकल चुके हैं संगवारी, देख सकते हो भीड़ है काफ़ी ज़्यादा है, एकदम ज़्यादा। और कचाकच भीड़ है, एकदम हुदरत कोचकत जावत आदमी मन ह। और ये कल ले सीधा जाहू त 100 सीढ़ी लगभग आप मन ला पड़ही, 100 से 150 सीढ़ी। तो बहुत ही ज़्यादा वो सीढ़ी मन में भीड़ रहिस हे। हमन ला इहाँ से 100-150 सीढ़ी में चढ़े में हमन ला 1.5 घंटा लग गे रहिस हे, काबर कि भीड़ बहुत ज़्यादा रहिस हे। देख सकते हो भीड़ ला आप मन दिखावत हूँ मैं, बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे। देख सकते हो नीचे से ऊपर तक के भीड़ ला देखत हो आप मन ह, कचाकच भरे हे। हमन ला लगभग 1.5-2 घंटा लगे रहिस हे इहाँ से ऊपर तक जाए में। तो वीडियो ला आप मन ह देखत रहो तो समझ आही। देख सकते हो बंदर बैठे हे, मस्त एंजॉय करत हे। और देख सकते हो ऊपर से नीचे तक के भीड़ ला। तो जे मन दर्शन कर रहे हे, ओमन ह ओ तरफ से निकल जात हे। हमन ह अभी ज़्यादा मतलब भीड़ भाड़ में रहेन त टाइम लगिस हे। देख सकते हो मोर लइका मन ह मस्त खेलत हे दोनों झन। ओमन ला कोई ये नहीं, मतलब नहीं है काकरो से, मस्त मगन है लइका मन ह, ओकर बुआ पकड़े हे। और हमन देख सकते हो भीड़ में थोड़ा रुके रहे, तो मीडियम में गर्मी ह रहिस हे, लेकिन एकदम ज़्यादा गर्मी भी नहीं दिसे, लेकिन अगर गर्मी रहतीस तो बहुत ज़्यादा परेशानी होतीस भाई। नॉर्मल टाइप से रहिस मौसम ह, तब तो ठीक रहिस हे। और जाली से बाहर बंदर मन ह देख सकते हो हवे, और मोर बेटी खेलत हे मस्त, छोटे बेटी, बड़े बेटी, बाबू मन ह बाजू में हवे अपन मम्मी पापा सन में। और तो भीड़ भाड़ ला यहाँ पे डोंगरगढ़ मंदिर में बमलेश्वरी माता के दर्शन करे बर चढ़े हैं हमन ह। देख सकते हैं यहाँ पे भीड़ भाड़ ला। जबरदस्त भीड़ भाड़ के बीच में दर्शन करे बर आए हैं हमन ह। देख सकते हो। अब हमन ह पूरा ऊपर चढ़ गए हन, देख सकते हो भाई, बमलेश्वरी माता के आप मन दर्शन कर सकते हो। बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे, पीछे से सेल्फी स्टिक से उठा के मैं आप मन ला वीडियो बना के दिखावत हूँ। पीछे बहुत ज़्यादा भीड़ है, आगे भी बहुत ज़्यादा भीड़ है। तो आप मन माता बमलेश्वरी के दर्शन कर लो, जय माता बमलेश्वरी। तो ज़्यादा देर तक के आप मन ला कंटिन्यू दिखा सकन, काबर कि यहाँ बहुत ज़्यादा भीड़ है और आगे पीछे बहुत ज़्यादा कस्टमर है, तो थोड़ा तुरंत तुरंत दर्शन करके आगे बढ़ते जाते सब। और यहाँ से आप मन माता दर्शन कर लो। माता दर्शन करे के बाद हम सीधा यहाँ से बेटी अउ मोर भतीजा के मुंडन संस्कार के कार्यक्रम हे, मुंडन संस्कार कराबो मतलब, ओला आप मन ला वीडियो में दिखाबो। तो माता बमलेश्वरी जी आप मन ह देख सकथो यहाँ पे विराजमान हे डोंगरगढ़ पहाड़ के ऊपर में माँ बमलेश्वरी। तो संगवारी हो, यहाँ से ज़्यादातर कंटिन्यू कोई रह नहीं सके, काबर कि भीड़ रथे त एक दूसरे ला कोई ढपेलत पेलत पहुँचे रथे, त यहाँ से हम सीधा निकल चलबो। देख सकथो यहाँ से वापस जावत हन। अब दर्शन कर चुके हन, दर्शन करे के बाद यहाँ से सीधा थोड़ा नीचे उतरबो। देख सकथो यहाँ से भाई बहुत छोटे छोटे दिखाई पड़त हे, बहुत ज़्यादा ऊंचाई में हन, एकदम छोटे छोटे दिखत हे पेड़ पौधा। ये देख सकथो मोर छोटे बेटी ओम्या अउ भतीजा तैयार हे मुंडन कराए बर। नाई के पास पहुंच चुके हन हमन ह, रसीद कटाए रहे नीचे में। तो देख सकथो अभी सबसे पहली मोर भतीजा अउ भतीजा बहू बैठे हे, अपन बेटा के मुंडन करही, ओकर बाद मोर बेटी के मुंडन कराबो, ओकर बुआ मन हावे साथ में। तो तैयार होके तैयारी करे हन पूरा मुंडन कराए के। अब देख सकथो, भतीजा के मुंडन करही, ओकर बाद मोर बेटी के मुंडन कराबो। बुआ ओकर माँ मन बैठे हे, मोर यहाँ मिसेस मन भी बैठे हे, लोग लइका मन सब खेलत हे। तो देख सकथो भाई, मुंडन कराए के नियम हे कि गेहूं के आटा में बाल, ओसी ला मुंडन करे बर पानी डालत हे नाई ह, अउ ओकर मम्मी पकड़े हे, ओकर बुआ ह गेहूं के आटा में पकड़ के बैठे हे ओकर झालर उतारे बर, अउ मोर बड़े बेटी भी बाजू में बैठे हे। ओसी बिल्कुल रोइस नहीं हे, मुंडन कराए बर एकदम खुश रहिसे, देख सकथो। अब ओसी के मुंडन संस्कार हो गए। अब देख सकथो, अभी ओसी मुंडन संस्कार कराए के बाद मस्त खेलत हे। अउ यहाँ से सबो झन ह अब यहाँ से सीधा नीचे जाबो थोड़ा देर के बाद। ओकर बाद यहाँ से नीचे जाए के बाद नाश्ता वास्ता करबो। अउ देख सकथो रियांशी ह यहाँ पे फुल मस्ती करत हे ऊपर में, थके मांदे आए हे, ओकर बावजूद भी मस्त खेलत हे यहाँ पे लइका मन संग में। अउ जब नीचे उतरबे त थकावट नहीं लगे संगवारी यहाँ से। अउ देख सकथो, अब हमन ह ऊपर से नीचे आ गए हन। अउ बेटी मोर साथ में हवे, सामने में लटकाए हूँ, देख सकथो परिवार वाला मन साथ में है। बेटी एकदम मस्त, बिल्कुल भी नहीं रोइस ओहा। जहाँ तक के गेन वहाँ तक के बिल्कुल मस्त खेलत रहिस हे, एकदम एंजॉय करत रहिस हे। पूरा ओतका दूर चढ़े उतरेन, फिर बिल्कुल नहीं रोइस ओहा, मस्त खेलिस हे। अउ देख सकथो, गढ़ कलेवा पूजा स्पेशल डिनर माँ बमलेश्वरी नाम हे ओकर। होटल हे का? हाँ। होटल हे। यहाँ मिलथे चीला रोटी, पान रोटी, खरा रोटी, डबका रोटी, सबको रोटी मिलथे यहाँ। चाय पिए अपन। ओकर बाद आप मन ला बताबो का का मिलथे, तेला पताली चटनी, है जी? हाँ। आलू मुनगा, मिर्चा चटनी। मिर्चा चटनी, खरा रोटी, मुठिया रोटी, बासी, बोरे बासी, सब मिलथे कथे भाई। देखथन खा खुआ के। खरा रोटी खाऊँ मैं, पान रोटी वाला। दबा के। आओ दिखाओ। चलो भाई, यहाँ पे कैमरा मैन। पूरा छत्तीसगढ़ी आइटम, भजिया, चीला, पान रोटी, खपुरी रोटी, बासी, बोरे बासी सब मिलथे। तो काय खा रहा तू? मैं हा तो चीला खाए हूँ। चीला खाए, पताल चटनी? हाँ। पताल चटनी से मारे वहाँ से मजा आ गया। नाम मैं बताऊँ आप मन दुकान के, कभी भी आप मन जरूरत पड़ी तो यहाँ आके खा लो, बढ़िया देसी आइटम। नहीं? बताइए ना, तो बरो बता देना। भुजिया, ठेठरी, खुरमी, चौसेला, फरा, चीला, पूरी सब्जी सभी मिलती है। मतलब पूरा छत्तीसगढ़ी आइटम मिलती है। मतलब आ जाओ भैया, यहाँ लूट सको तो लूट सको, कम में कम रेट में अच्छा है। चाय भी जोरदार है, लाजवाब एकदम मस्त है। तो देखथन उमन का का खाबो कहाथे, पेट भरे तब देखथन काट के। गरम है गरम, देख के मारे। चीला। चीला खाए हो तो फिर। चीला और चटनी खाए मैंने। चीला खाए, चीला। उसके बाद चाय पी। अभी आए। चीला खाई। हम भी आए हैं। मन भी सब पहले के खाए भी नहीं कुछ। अर्पित भी दबा देना, चलना पड़ा। ये मन भी खाए, आते हैं, खाए, खाए। खाए, खाए। बस। हमन ह देखथन, वहाँ दे धर्म ल देखा, धर्म ल। धर्म अकेला बैठ के चाय पिया थे, मस्त एकदम आहिस्ता आहिस्ता। देखा वही वाला। अउ टिंकू कहाँ हे? टिंकू काय खाबो? कुछ खाबो की? जाबो सीधा। कहाँ से? टिंकू, कुछ खाबो? हाँ, चीला ऑर्डर किया। हाँ, चीला खत्म। आज चंद्राकर अउ अमली हमन खाएन, तो एकर मम्मी बोलिस हे राज के लइके स्पेशल की है, अउ ओतका टाइम राज नहीं रिहिसे। अउ देख सकथो राज दबात हे अमली। अरे तो जाऊँगा। अमली खाए नहीं रिहिसे कई साल से, वर्षों से। अउ एमन ह नीचे में रिहिसे। अमली दबावत हे राज ह। देख सकथो। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखे लिए धन्यवाद। अब आप मन देखाबो अगले ब्लॉग में, पाताल भैरवी माता के दर्शन कराबो राजनांदगांव के, अउ यहाँ नीचे बमलेश्वरी माता के भी दर्शन कराबो। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखे के लिए राम राम, जय जोहार, अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भूलो संगवारी हो। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।